लक्ष्मण भगवान जो है दोना में पानी लइस, आज उही दोना के पानी हा तुरतुरिया धाम में तुर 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 बहत हे, गौमुख से निकलत हे, देश विदेश के आदमी यहाँ के वहाँ स्नान करत हे, अपने आप ला धन्य बनावत हे। ये छत्तीसगढ़ दाई हो, तुरतुरिया धाम, जो लवकुश भगवान की जन्म होइस, अउ यही छत्तीसगढ़ तुरतुरिया धाम हे, जहाँ वाल्मीकि महाराज जो है ये रामायण लिखना प्रारंभ करिस। यही छत्तीसगढ़ हे, जहाँ माता कौशल्या के जन्म, ओकर मइके मोर छत्तीसगढ़ धाम चंदखुरी ग्राम में हवय। अउ यही छत्तीसगढ़ दाई हो, जो प्रभु राम जी ला जूठा भोज खवाइस सबरी माता हा, आज शिवरी नारायण में सुंदर विराजमान हवय। यही छत्तीसगढ़ हे, जो प्रभु राम जी के ममा गाँव हे। प्रभु राम जी हा हमर भांचा हे, हव, वो हमर भांचा हे।